अस्सलाम वालेकुम। मेहमान सिटिंग में टुअर बाबा आला किस्सो मुल किस्सो एहसान भलाई नसीब भाग अकुल मसरूर शाद आबाद पार्ट नंबर 9। हज़रत अब्दुल मुतलिब जन फरमायो वाज़िह रहे त असांजो फर्ज़ंद हज़रत अब्दुल्ला तव्हांजी धीअ आमिना सां एतिरी मोहर ते ख़वासदारी करे थो, छा तव्हांखे मंज़ूर आहे? हज़रत वहब चयो हा, असीं राज़ी आहियूं, असां क़बूल कयो। हज़रत अब्दुल मुतलिब क़ौम खे फरमायो तव्हां माण्हू गवाह आहियो। उन खां पोइ हज़रत अब्दुल मुतलिब 4 ॾींहं ताईं मके वेझो मके जे रहण वारनि माण्हुनि खे वलीमे जी दावत ॾिनी। हज़रत अब्दुल्ला अलैहिस्सलाम ऐं हज़रत आमिना अलैहिस्सलाम जी मज़ावजत हिकु राति गुज़री ऐं सिज उभरण जो वक़्तु वेझो थियो त ख़लाक़े आलम हज़रत जिब्राईल अलैहिस्सलाम खे हुकुम ॾिनो त जन्नत अल मावा में निदा कर त पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नज़ीरो बशीरो नज़ीर सिराजो मुनीर जे ज़हूर जा असबाब तक़दीर तमामु थिया। इहो पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नेकियुनि जो हुकुम कंदो ऐं बुराइनि खां रोकींदो ऐं माण्हुनि खे हक़ जी दावत ॾींदो ऐं मुंहिंजे बंदनि ते मुंहिंजी रहमत ऐं साहिब अमानत वसांदो थींदो। उनजो नूर हिदायत सभिनी तरफ़नि जे आलम में ज़ाहिर थींदो। जेको शख़्स हिनखे दोस्त रखंदो उनखे शर्फ़ अता थी ख़ुशख़बरी आहे ऐं उनजो दुश्मन जेको उनखे दुश्मन रखंदो उनजे लाइ बदतरीन अज़ाब थींदो। इहो ई आहे जंहिंजे पाकीज़ा सुनियत जे हज़रत आदम अलैहिस्सलाम जे ख़लक़त खां पहिरीं मूं तव्हांजे साम्हूं पेश कई हुई। उनजो नालो आसमान ते अहमद ऐं ज़मीन ते मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे ऐं बिश्त में अबूल क़ासिम आहे। इहो ॿुधी फ़रिश्तनि तस्बीह व तक़दुस ऐं तकबीर जो आवाज़ बुलंद कयो। बिश्त जा दरवाज़ा खोले छॾिया ऐं जहन्नम जा दरवाज़ा बंदि करे छॾिया। हूरनि बिश्त जे बाला खाना मां सिर कढियो। बिश्त जे पखियुनि तरह तरह जे नैतुनि नग़मनि ऐं बिश्त जे वणनि ते ख़ालिक ज़मीन ऐं ज़मान जी तस्बीह करणु शुरू कयूं। पोइ हज़रत जिब्राईल अलैहिस्सलाम 1000 फ़रिश्तनि सां गॾु ज़मीन ते आयो। सभिनी तरफ़नि जे आलमनि हबीबे किरदगार जे इनकार जो नुतफ़ो जी ख़ुशख़बरी पहुचाई। दरिया जबल बादल ककर निजे नाज़ खातू ऐं तमामु मख़लूक़ात ज़मीन जो सुरूद ॾिनूं एसी ताईं जो ज़मीन जे 7 रहण वारनि ताईं 7 ज़मीन एतिरी ताईं जो 7 ज़मीन जे रहण वारनि ताईं इहा ख़ुशख़बरी पहुचाई। उन्हनि जंहिं हिन बरगुज़ीदा ख़ुदा जी मोहबत इख़्तियार कई उन ख़ुदा जी रहमत सां सरफ़राज़ थियो। जंहिं अदावत खे दिलि में जॻहि ॾिनी उहो अल्ताफ़ इलाहीअ खां महरूम थियो ऐं शैताननि खे अहिड़ियूं ज़ंजीरूं हुयूं जो आसमान जे ख़बर ॿुधण खां रोके छॾियो। उन्हनि खे शुहाब जे तीरनि सां उन्हनि खे मारे आसमान जो हर दरवाज़े खां भॼाए छॾींदियूं। ॿियो ॾींहुं जुमे जो हुयो। हज़रत अब्दुल्ला संदसि पीउ ऐं भाउरनि सां गॾु बयाबाने अरफ़ात गश्त में हुयूं। उहे माण्हू तमामु प्यार सां हुया। उहे बयाबाननि पाणी कोन हुयो। उतां निहात साफ़ पाणी जी नहर ॾिसण में आई जंहिंखे ॾिसी तमामु घणो मुतअजिब थियो। उन हिक ई मनाटी ॿुधण में आई, ऐं अब्दुल्ला पाणी पियो। उन वक़्तु हज़रत अब्दुल्ला सम्झियो